कलंदर शहबाज भला वली जी हिकड़ी गाल करे पो महबूब दे तो हल सोहणो शहबाज कलंदर छा नालो वर तुम शहबाज कदे वक्त अचे त पुछ जो मुखो नालो चाहे चो उस्मान मरवंदी नालो चाहे गालायो हर अल्लाह जे कामिल वली जे मुआमिले में राज रखल होंदो आ दुनिया का पुछो जेके सुने उस्मान जे नाले को चिड़ था कन उन्हन के चो मुसलमान चिड़ न कलंदर जे नगरी में वेठो आ रात दी कलंदर जो नंगर खाई रहो हा पर निहार उन कलंदर जो नालो चाहे चो उस्मान चो चो नालो चाहे उस्मान ओ सोनो कलंदर कदे बुधाइंदो मई उन जो कलंदर लकब छो पियो शहबाज लकब छो पियो लाल लकब छो पियो लाल छाजे करे थियो कलंदर छाजे करे थियो शहबाज छाजे करे सडियो वक्त आयो बुधाइंदो मैं अज हिकड़ी गाल तो कया हिकड़े दी कलंदर सोहणो पांजे रमज में वने पयो अग्या हिकड़ो रिछन के नचाइण वारो फकीर बीठो हो केर रिछन के ढीबिकीअ ते नचाइण वारो फकीर बीठो हो गोठ जे ॿाहिरों ढीबिकी वजाए रिछ के पियो नचाए ॿारड़ा वॾड़ा मज़ाक में बीठा होया जीअं जो माण्हुनि जी सुणे लाल कलंदर ते नजर पई हिक बे के चवण लगा लाल सुणो अची वयो आ कलंदर बादशाह अची वयो फकीर के छडे करे सबई डोड़न लगा फकीर जी महफिल टुटी वई फकीर के कावड़ आई सबई सोने कलंदर शहबाज सा मिलन लगा कचहरियों करण लगा हाल ओरण लगा फकीर के दुख थियो फकीर के कावड़ आई उन गोदड़ियों पे रखियो पांजे रिछ के मुजा दोस्त वण जे पन सा या काठी सा बधी करे सिधो कलंदर दे आयो निहारी त सोने कलंदर भी निहारियो सुने सुने बादशाह कलंदर निहारियो निहारे सुने कलंदर के फकीर तो चवे त हे मानू चवन था त तू कलंदरा सुने बादशाह उस्मान मरवंदी लाल शहबाज कलंदर मुर्की फरमायो अल्हम्दुलिल्लाह मां कलंदर आया तवज्जह कजो उन फकीर निहारे चयो जे कदे तू कलंदर आही असा में फकीर तो चवे असा में त कलंदर आमहन सोने उस्मान मरवंदी लाल साईं निहारे पूछो तवा में आम किया कलंदर ची मां भी कलंदर हाँ वो फकीर तो चवे जे तो मां भी कलंदर मुझे खानदान में अलाए केतरा कलंदर सोने उस्मान मरवंदी शहबाज लाल सोने निहारे मुर्की पूछो तवा वट कलंदर कंखे चवंदा हो उन फकीर जवाब दिनो जेको ढीबिकी वजाए जानवर के नचाए मानुन जो तवज्जो हासिल कंदो आ असा त उन के कलंदर चवंदा हो असा त ढीबिकी जे इशारे ते हेड़े खतरनाक जानवर के भी नचाईंदा हो जे कदे तू कलंदर हई त तू भी कुछ करे देखार लाल सोने के थो ढीबिकी वारो फकीर चैलेंज करे वाह सोना लाल कलंदर वाह सुना उस्मान मरवंदी मुर्की फरमायो अच्छा हाने तू पांजो खेल मुखे देखार त मां दिसा उते भी ढीबी के हिय कयई त रिछ में हरकत आई रिछ उभो थियण लगो निशारो करे त नचण लगो इशारो करे वेह त वेहण लगो सोने कलंदर फरमायो हाने वण जे हिन पासे ओ फकीर पांजे रिछ या भोलड़ी के बधी लाल सोनो हिन पासे बीठो आ पान फरमायो चंगो हाने रिछ के बधी करे जरा हेडे त चुत मां भी बुधाई त कलंदर छाखे चइबो आ जे ता जो बबुर जो वण या हे लिम जो वण लड़कियो पयो आ न टारी इए काठी लड़की पई हुई ओ फकीर भी हेठ कंधो करे जिया मुझा दोस्त अजीज उन वण जे हेठा लग्यो लाल निहारे तो पियो हो जिया वण जे हेठा लग्यो फकीर गुम थी वयो
फ़कीर गुम थी वयो जेके गुलाम वेठा होया सोने कलंदर शहबाज उन्हनि सां कचहरी करण शुरू कई उन्हनि ॾे रूहानी निगाह कई त हिन ॾऊं तवज्जो हटी वञे सभिनी जो तवज्जो हटी वयो वरी लाल सोने सां कचहरियूं करण लगा कचहरी हली रही आ मुंहिंजा दोस्त कलाक हिकिड़ो गुज़रियो घणो हिकिड़ो कलाक गुज़रियो त हमराह हेॾहूं अचे थो पियो दाहूं कंदो थो पियो अचे त सोने लाल साईं निहारियो जीअं जो निहारियो अचे कदमनि में किरी पियो सोने लाल पुछियो ॾे ख़बर छा हाल आहे हाणे चओ थो न फ़कीर जो हाल ॿुधायां चओ त अॻिते हली ॻाल्हि बयानु कयां बुधायो फ़कीर हाल केड़ो कयो फ़कीर जवाब दिनो ओ सुना कलंदर जीअं तव्हां सॾड़ो कयो जीअं हिन काठीअ जे हेठों मां किरास कयो मुंहिंजी ज़िंदगी बदलजी वई दुनिया बदलजी वई इलाइक़ो बदलजी वयो मां काठीअ जे हेठों लंघी हीअं थियुसि हिकिड़े दरिया जे किनारे पुॼी वयुसि हेॾे होॾे निहारियुमि न तव्हां नज़र आयो न मुझो रिछ न हे माण्हू नजर आया दरिया किनारे पहुंची वयुसि 5 मिंट गुज़रिया ॾिठमि हेॾा शींहुं थो पियो अचे ॾिठमि त शींहुं मूंखे खाईंदो घिड़ा दरिया जे अंदर जीअं दरिया जे अंदर घिड़ियुसि उहो दरिया जीअं पार थी हुन पासे वयुसि पोइ हिते निहारियुमि त शींहुं नज़र कोन आयो जीअं दरिया मां निकिरी ॿाहिरि थियुसि पाण ॾे जो निहारियां त लटा सुकाया जीअं जो कमीस लाहियां ॾिसां त हुन भर मर्द हुयुसि हिन पासे माई थी वयो हां सब टपड़ बदलजी विया जीअं पाण खे ॾिठुमि माई थी वयो हां यकदम कमीस पातम हेॾे होॾे निहारियमि मुल्क अजीब लॻो पियो आहे ज़मानो अजीब इलाइक़ो अजीब पंहिंजे पाण खे ॾिसां ही मूंखे छा थी वयो आहे आहियां त साॻियो लेकिन मुंहिंजो सॼो सिस्टम तब्दील थी वयो आहे हाणे हया वखूं वेही रहियुसि कुझु मिंट गुज़रिया हिकिड़ो बकरार बकरियूं काहे आयो दिलि में सोचुमि त इनखे अपील थो कयां हाणे माई थी वयसि त अपील थी कयां त मूंखे ढक ॾे जीअं मूंखे ॾिठई ॾिसणा चई वाह मुंहिंजी अम्मा अॼु सुबुह साण दुआ कयई बच्चा झंग में तोखे रब कुंवार ॾींदो अॼु रब मूंखे झंग में कुंवार ॾेई छॾी आहे हिन चयो कुंवार ॾेई छॾी आहे हुन बि रज़ा सां चयो त ठीकु आहे मूंखे बि ज़रूरत ही मां बि हिते अणवाकुफ़ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन बकरार सां गॾिजी वेंदी आहे उते शादीअ जो मामिलो थींदो आहे शादी थी वेंदी आहे औलाद थींदो आहे बचड़ा ॼमंदा आहिनि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ खोड़ अरसो गुज़री वेंदो आहे अरसे गुज़रण खां बाद हिकिड़ो दफ़ो मुड़ुसु चवंदो आहे हल त हली भला दरिया जे किनारे चकरड़ो ॾेई अचो उन दरिया जे किनारे ईंदा आहिनि मुड़ुसु चवंदो आहे पहिरीं औरत हई तूं दरिया में लह पोथो मां लहां जीअं जो ही दरिया में घिड़ंदी आहे मुंहिंजा दोस्त निहारे त मुड़ुसु कोन्हे को वरी हुन पासे ॾिसे त वसंदी आहे जीअं दरिया जे हुन कपर ते पहुती ॾिठई त वरी हेॾा शींहुं थो अचे ॿ विखूं जो खयई ॾिसे त सोणे कलंदर सां माण्हू बीठा न मां उते पहुची वियो हा सोने कलंदर पुछुसि ॾे ख़बर तो वारी कलंदरी त मूं ॾिठी भला असां वारी कलंदरी तो ॾिठी दाह करे चई सोना सोना उहो त मुखों केरु पुछे माण्हुनि चयो फ़क़ीर ॾिस रिछ बि ॿधो पियो आहे डीबिकी बि पई आहे सिस्टम सॼो पियो आहे होॾो वलर बचन जा ॼणे वरी अचे कलंदर वटि पहुती आहे ऐं मुंहिंजा दोस्त अल्लाह वारनि खे मुंहिंजे रब्बे ज़ुल जलाल जे तरफ़ खां एतिरी ताक़त ॾिनल हूंदी आहे जो उन्हनि जे आॾो माण्हू जे आॾो 100 साल गुज़री वेंदा आहिनि लेकिन ज़माने में कुझु मिंट हूंदा आहिनि जेतिरा मिसाल चवी मां क़ुरान मां ॾियण जे लाइ तयारु आहियां तए मकानी छा आहे तए ज़मानी छा आहे मकानी छा खे चइबो आहे ज़मानी छा खे चइबो आहे हा मुंहिंजा दोस्त जन ते अल्लाह राज़ी थींदो आहे रुॻी अखि छिंभे बस कंदा आहिनि त हज़ारनि मैलनि जा हज़ारे टन उन्हनि जे आॾो अचे वेंदा